ठाडी धूड़ में रम मती, बीमार पड़ जी बेटा। छोरा एड़ा परेशान करया कि हाकड़ो ही बेगो उठ परो न कि ठाडी धूड़ में। चित्रू, तू हाकड़ो ही ठाडी धूड़ में रम मती, बीमार पड़ जी बेटा। मो जा परो। छोरा एड़ा परेशान करे, हाकड़ो ही कि बेगो उठ परो न ठाडी धूड़ में रमण ढूक जे। मम्मा, पैसा मत का, खेलने दे। हाकड़ो ही तन ठाडी धूड़ में कीकर खेलण दूं, तू बीमार पड़ गयो तो? दादी ने डांटती रहती है। ना बेटा, हूँ तन डांटू कोन, हूँ तन हावळ नहीं कूँ। थे तो माँ न बेटो दोई हाकला उठता ही हम गया लड़ाई करण ने। थोड़ो घणो बेगो बेगो सोरो उठ परो न रमे तो ही तू रमण दे कोनी। थे बोलो बोलो आक डोडियो तगारी भरन गुनो नोकिया हो कनी। पसे ई मित्राळ दुकान माथे ही भीड़ होजी। आज पेपो हाकड़ा ही हदूर जैन के गोड़ा करे। पेपो हदूर जाओ, बेता बेता के गोड़ा करो? भाभी, के बताऊं, जिला हेंग ही हमणा अलग अलग कर काढ़िया, अन हूँ तो जूं ई मित्राळ कने, पसे बी माथे होजी भीड़। के कहणो? हाँ, जिला तो अलग कर दिया ना, हमें थारो कयो जिलो बण्यो है पेपा? अरे, पहला तो मैं हा बाड़मेर में, हमें मन उठान पटक दिया हासोर में। ए पेपो, भूंडो होस कर्यो, हासोर जिलो बण्यो तो बढ़िया कियो नी, हासोर में बढ़िया बढ़िया शोरूम है, मोटा मोटा, बी माथे कपड़ा हकरो मिले। ठगियो अठे। ए पेपो, भूंडो होस कर्यो, हासोर जिलो बण्यो तो बढ़िया कियो, हासोर गे मो बढ़िया बढ़िया शोरूम है, मोटा मोटा, बी माथे कपड़ो हकरो मिले, हासोर लान ड्रेसो ही पैरो, आपी बाड़मेर आली ड्रेसो हम दाब गया। भाभी, थने तो आवे ड्रेस सीध, अन मेरे तो अनी हासोर जिलो होयो बी पसे कागज फुरावण लागी है। लूटकी कोनी आवे, न फूलरकी को आई नी, गोनरा आवे रा तो अकडोडिया खणाए दूं। अ कुकू। अरे, गोना तो आवे कोनी। पेपो आई है कीकर आई ठाणी, पेपो हिदुर जाए। बे तो पाणी कहणो चाहिए तने। भाई साहब, थने ठा कोन सरकार हेंग ई जिला फोर काढ़िया। हाँ, सरकार एड़ी करी है, घणो ही ठा है मने तो कि हमें तो पूरे राजस्थान में ही हाको है। गोना नी आवे तो काई कोन, तगारी बी ठोड़ी मेल ना हो, गोना आप ही खा ले ने आ पेपो रा तो। देखा आपने लापरवाही का नतीजा है। गोना नी आवे तो काई कोन, तगारी बी ठोड़ी मेल ना हो, गोना आप ही खा ले ने आ पेपो रा तो। अरे कहना क्या चाहते हो? गोना नी आवे तो काई कोनी, आ तगारी बी ठोड़ी मेल ना हो रा नी, पेपो रा तो ए काम है, पहला आधो घंटो मने खोटी करी ना, हमें थोने खोटी करे। वाह रे भाभी, वाह। हूँ तो मेरे मारग मारग जे ई थे हिलो कियो, अन ऊपर ऊ को के मने पेपो खोटी कर दिया। मैं तो की नहीं खोटी को कियो नी, हमें थे मने खोटी किया। हमें काई कोन तू पेपो, हमें बोली रे, ईरी तो एड़ी आदत है। भाई साहब, एड़ी आदत है तो फोड़ा ओ नहीं है, बड़े कदी की नहीं हिलो करी तो बो डरतो ऊबो ही कोरे।